ए मोर संगवारी, मैं सुदामा ते बनवारी। ए मोर संगवारी, मैं सुदामा ते बनवारी। जुग जुग ले बने रहय जी तोर मोर दोस्तदारी। हाँ, जुग जुग ले बने रहय जी तोर मोर दोस्तदारी। काबर कि हमन साथ में काम करत रहेन, ए मोर साथ कई वर्ष साथ काम करत हे और जे दुनिया में कदम रखे हूँ, फिल्म दुनिया में, मैं ओला ओकर ब्रह्मा बोलता हूँ। टिकटॉक में ककरो आईडी रहिसे तो मैं सबसे पहले ज्ञानेश कौशल के आईडी रहिसे, मैं ओकर कई बाद आया हूँ और साथ में काम करत हन अभी तक और लगातार करत आत रहे। और ये चीज़ ह हमर जितना दोस्त है सबको ले जोर दे, तो ज़्यादा नहीं बोलूँ। कहाँ है मालिक भैया? कहाँ? मालिक भैया? पप्पू भैया। मालिक भैया। हाँ, हाँ। एक कर भैया। क्योंकि हमर समाज के प्रमुख हे और पूर्व प्रमुख घलो आए हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म जगत के लिए बहुत दुख के बात हे, अउ आज रोना आगे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के जाने माने चहेता कलाकार ज्ञानेश कौशल आज हमर बीच में नहीं रहिस। आकस्मिक कारण के कारण ओकर निधन हो गे। संगवारी हो, ये सूचना हमन ला जैसे मिलिस, दिल एकदम झकझोर दिस। काबर ये छत्तीसगढ़ी फिल्म जगत के लिए छोटे मोटे बात नहीं। हमर छत्तीसगढ़ ला काकर नजर पड़ गे पता नहीं, लगातार छत्तीसगढ़ में अनहोनी हो जाथे। आज से लगभग 8 महीना पहली आकस्मिक कारण रविशंकर दीवान, जेन बहुत अच्छा कलाकार रहिस हे, वो भी हमर बीच में नहीं रहिस। अउ अब जस्ट 2-4 महीना पहली सलीम अंसारी, वो भी हमर छत्तीसगढ़ के एक अच्छा कलाकार रहिस, वो नहीं दिस। अउ हमर छत्तीसगढ़ ला फिल्म जगत में छत्तीसगढ़ी भाषा देने वाले हमर ज्ञानेश कौशल रहिस, जेन ला आप मन ह छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी प्लेटफॉर्म में, सोशल मीडिया प्लेटफॉर्म में आप मन जो गाना सुनथो छत्तीसगढ़ी, वोला सबसे पहली इंस्टाग्राम, जो टिकटॉक आय रहिस पहली समय में, अभी तो बंद हो गए, जो टिकटॉक में पहली छत्तीसगढ़ी भाषा लाने वाले और छत्तीसगढ़ ला एक नया पहचान देने वाले ज्ञानेश कौशल रहिस, जेन आज हमर बीच में नहीं रहिस। बहुत दुख के बात हे, दिल ला बहुत झकझोर दिस। काबर हमर छत्तीसगढ़ फिल्म जगत के लिए बहुत रोवा के चल दिस भैया आज। संगवारी हो, आज आप मन ह भैया ला बहुत सारा फिल्म और एल्बम में देखे हो, जेन हमेशा हंसात गुदलात रहिथे और एक कम समय में बहुत नाम बना डले रहिस भैया। लेकिन हमन ला ऐसे अचानक मोड़ में भटका के चले गए। अभी हमर भैया के जस्ट अभी अउ पिक्चर आने वाले रहिस हे, दनकोटू, जेन आधा शूटिंग होए हे, अउ आधा शूटिंग में ही भैया ह हमन ला बीच में छोड़ के चल दिस। भैया ला आप मन ओमे देखे रहितेव, लेकिन ऐसे अचानक ओकर जाना हमर छत्तीसगढ़ी फिल्म जगत के लिए बहुत क्षति के बात हे। अउ ये हमर संगवारी हो, मैं ज़्यादा बोल नहीं पात हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म जगत के लिए बहुत दुख के बात हे, अउ आज रोना आगे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के जाने माने चहेता कलाकार ज्ञानेश कौशल आज हमर बीच में नहीं रहिस। आज आकस्मिक कारण के कारण ओकर निधन हो गे। संगवारी हो, ये सूचना हमन ला जैसे मिलिस, दिल एकदम झकझोर दिस। काबर ये छत्तीसगढ़ी फिल्म जगत के लिए छोटे मोटे बात नोहे। हमर छत्तीसगढ़ ला काकर नजर पड़ गे पता नहीं, लगातार छत्तीसगढ़ में अनहोनी हो जाथे। आज से लगभग 8 महीना पहली आकस्मिक कारण रविशंकर दीवान, जेन बहुत अच्छा कलाकार रहिस हे, वो भी हमर बीच में नहीं रहिस। अउ अब जस्ट 2-4 महीना पहली सलीम अंसारी, वो भी हमर छत्तीसगढ़ के एक अच्छा कलाकार रहिस, वो नहीं रहिस। अउ हमर छत्तीसगढ़ ला फिल्म जगत में छत्तीसगढ़ी भाषा देने वाले हमर ज्ञानेश कौशल रहिस, जेन ला आप मन ह छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी प्लेटफॉर्म में, सोशल मीडिया प्लेटफॉर्म में आप मन जो गाना सुनथो छत्तीसगढ़ी, वोला सबसे पहली इंस्टाग्राम, जो टिकटॉक आय रहिस पहली समय में, अभी तो बंद हो गए, जो टिकटॉक में पहली छत्तीसगढ़ी भाषा लाने वाले और छत्तीसगढ़ ला एक नया पहचान देने वाले ज्ञानेश कौशल रहिस, जेन आज हमर बीच में नहीं रहिस। बहुत दुख के बात हे, दिल ला बहुत झकझोर दिस। काबर हमर छत्तीसगढ़ फिल्म जगत के लिए बहुत रोवा के चल दिस भैया आज। संगवारी हो, आज आप मन ह भैया ला बहुत सारा फिल्म और एल्बम में देखे हो, जेन हमेशा हंसात गुलात रहिथे अउ एक कम समय में बहुत नाम बना डले रहिस भैया। लेकिन हमन ला ऐसे अचानक मोड़ में भटका के चले गए। अभी हमर भैया के जस्ट अभी अउ पिक्चर आने वाले रहिस हे दनकोटू, जेन आधा शूटिंग होए हे अउ आधा शूटिंग में ही भैया ह हमन ला बीच में छोड़ के चल दिस। भैया ला आप मन ओमे देखे रहितेव, लेकिन ऐसे अचानक ओकर जाना हमर छत्तीसगढ़ी फिल्म जगत के लिए बहुत क्षति के बात हे। अउ ये हमर संगवारी हो, मैं ज़्यादा बोल नहीं पात हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत आ गया। कैसे? यही मेर बैठ। कैसे बा? एक पेन के चक्कर में लगा झाड़ लगा। एक्शन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमर छत्तीसगढ़ी फिल्म जगत के लिए बहुत दुखद के बात हे। हमर छत्तीसगढ़ के फिल्म जगत के एक होनहार अनमोल रतन आज हमर बीच से खो गे, आज हमर बीच में नहीं रहिस। संगवारी हो, छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार ज्ञानेश कौशल, जेन आज उभरत समय में एक कम समय में बहुत नाम बना चुके रहिस हे। संगवारी हो, आप मन ह छत्तीसगढ़ी फिल्म में, आप मन ह छत्तीसगढ़ी फिल्म गाना सुनथो। संगवारी हो, ये ज्ञानेश कौशल एक कोई नॉर्मल नाम नो हे, जेन हमर छत्तीसगढ़ में यूट्यूब, टिकटॉक जैसे प्लेटफॉर्म में लाने वाले एक यही व्यक्ति हे। आज जोन आप मन ह टिकटॉक, इंस्टाग्राम, यूट्यूब, जो भी आप मन गाना प्रसंग सुनथो, ओला ज्ञानेश कौशल ह वही लाए रहिस हे सबसे पहली छत्तीसगढ़ में। अउ आज आकस्मिक निधन हो गे। देख सकत हो, हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के होनहार बेटा आज मिट्टी में पंचलीन हो गे। आज हमर छत्तीसगढ़ के लिए बहुत दुखद के बात हे कि हमर छत्तीसगढ़ के एक होनहार कलाकार, जेन कम समय बहुत नाम बनाए रहिस, वो आज हमर बीच में नहीं रहिस। भगवान आत्मा को शांति प्रदान करे। संगवारी हो, आज हमन ले ऐसे टाइप से एकर जानकारी मिलिस। जब मैं ह घर में रहेंव, तो अचानक से एक मैसेज आथे कि ज्ञानेश भैया नहीं रहिस हमर बीच। तो जे जगह में बैठे रहेंव, वहाँ से उठ नहीं पाऊँ। काबर भैया एक ऐसे रहिस हे, एक ऐसे जुड़ाव रहिस भैया के साथ, जेन हमेशा हंसात गुदगुदात कॉमेडी करत। अब कभी भी आतो तो हम ही हमेशा मुस्कुरात देखते हैं। अउ आज वो हमन ला ऐसे अचानक से रोवा के चले गे, बहुत दुखद लगिस। संगवारी हो, छत्तीसगढ़ के एक ऐसे बेटा रहिस वो हा, जेन ह हमेशा हंसात गुदगुदात रहितिस। और वो बहुत सारा फिल्म में काम कर चुके रहिस हे, अउ लगभग अभी एक नया फिल्म आने वाले रहिस हे दंतकोटुम, शायद ओला ओमे भी देख पाए रहितेन, लेकिन अभी आधा शूटिंग हो हे अउ भैया हमन ला आधा रास्ता में ही छोड़ के चले गिस। तो भगवान आत्मा को शांति प्रदान करे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। इही मेर बैठ। कैसे बा? एक कन के चक्कर में लगा झाड़ ले धर के। घर भेजना कि तालाब?